स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल द्वारा आयोजित 10वीं 12वीं कक्षा के परिणाम करिस जारी। लगभग 7 लाख विद्यार्थी मन देहे रहिन परीक्षा। 10वीं के 75 त 12वीं के परीक्षा परिणाम रहिस 80 प्रतिशत। The Kerala story film ल लेके कई दिन ले लगातार सियासी बयानबाजी हे जारी। अब कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम कहिस, the Kerala story film Bhajpa के दंगा कराए के हे फार्मूला। हिम्मत हे त केंद्र सरकार के खिलाफ वादा खिलाफी ऊपर बनावय फिल्म। पुलिस के बाद अब आरटीओ ऊपर भड़किस राजनांदगांव खुज्जी विधायक छन्नी साहू। एक कार्यकर्ता के पिकअप नइ छोड़े म पेंड्री परिवहन विभाग दफ्तर पहुंच के चालान के एवज म दे आइस अपन मंगलसूत्र। छन्नी साहू कहिस, बेच के भर लेहा चालान। खुज्जी विधायक छन्नी साहू के मंगलसूत्र दे के चालान पटाए ऊपर नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कांग्रेस ऊपर साधिस निशाना, कहिस, एखर ले दुर्भाग्यपूर्ण अउ कुछ नहीं। अही हे कांग्रेस सरकार के असली चेहरा। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह प्रदेश म क्रिमिनल मामला के जांच म पुलिस के लेटलतीफी अउ लापरवाही ऊपर देखाइस सख्ती। चीफ जस्टिस के डिवीजन बेंच ह पूछिस, तय समय म काबर नइ होवय जांच? 11 मई तक डीजीपी ल देना होही शपथ पत्र। दंतेवाड़ा अरनपुर के घटना म शामिल दू अउ माओवादी ल करे गिस गिरफ्तार। दूनों नक्सली मलांगीर एरिया कमेटी म मिलिशिया सदस्य के रूप म रहिस सक्रिय। मामला म अब तक नौ नक्सली हो चुके हे गिरफ्तार। बिलासपुर कानन पेंडारी जूलॉजिकल पार्क म फेर एक बाघिन रश्मि के होइस मौत। प्रबंधन ह बीमार होए अउ किडनी फेल होना बताइस मौत के वजह। पाछू 2 साल के भीतर बाघ, बाघिन, सावक, दरियाई घोड़ा, भालू समेत 11 जानवर के होए हे मौत। कोरबा के मुरगा चौकी म मदनपुर फॉरेस्ट बैरियर कना ट्रक ह कार ल मारिस जोरदार टक्कर। भीषण सड़क हादसा म चार लोगन के होइस मौत। सब इंस्पेक्टर मनोज तिर्की, पत्नी अउ दूनों लइकन के गइस जान। महासमुंद पिथौरा के ग्राम अमलीडीह म खेलत बेरा गरम तेल म गिरे ले झुलसे लइका जिंदगी के हारिस जंग। 11 दिन तक चले इलाज के बाद मंगलवार रात मासूम के होइस मौत। पूरा क्षेत्र म शोक के हे लहर।